कवरेज दौरान सहाफ़ी मथां तशद्दुद वारो मामलो। SSP दादू नोटिस वरतो। DSP फेरोज शाह जांच ऑफिसर मुकर्रर। सहाफ़ी मथां तशद्दुद कंदड़ एहलकार हलीम लाखेर CCTV कैमरा में ॾोही करार। DSP पंहिंजे पट्टी भाई जो विंगारी निकिरे पियो। सहाफ़िन खां बदइखलाक़ी। सहाफ़िन जो बाइकॉट सुभाणे सेशन कोर्ट दादू में पिटीशन दाख़िल कराइण जो ऐलान। ख़बर मूजिब नओं ॻोठ में दरगाह मखदूम सईदी मुसाणी में गुज़िरियल ॾींहुं कवरेज दौरान सहाफ़ी मथां तशद्दुद कंदड़ बदमस्त ASI ख़िलाफ़ SSP दादू तशद्दुद जो नोटिस वठी छॾियो। DSP फेरोज शाह मुश्ताक जिन्ना खे इंक्वायरी लाइ मुक़रर कयो, जेको औक़ाफ़ जी ऑफिस में पहुची करे ASI सहाफ़ी सियासी समाजी दुकानदार एसोसिएशन सदर इरशाद अली ब्रोही, सहाफ़ी मोहम्मद रफ़ीक सुरगाणी ऐं ॿियनि जे अॻियां ॻाल्हियूं ॿुधियूं। जंहिं बाद CCTV कैमरा हलाई वई, जंहिंमें सहाफ़ी अमीर कलोड़ो बेगुनाह साबित थियो। ASI अब्दुल हलीम लाखेर पारां भते जा लॻायल इल्ज़ाम कूड़ा साबित थिया। DSP पंहिंजे पट्टी भाई खे बचाइण ख़ातिर आपे मां निकिरी वियो। पीर महमूद पीरज़ादो परियो मुड़िस मिठल कलोड़ो, सहाफ़ी शमन कलोड़ो, सहाफ़ी माशूक सोलंकी ऐं ॿियनि सां बद कलामी कई, जंहिं ते सभिनी दोस्तनि बाइकॉट करे उथिया हलिया विया ऐं सुभाणे सेशन कोर्ट दादू में पिटीशन दाख़िल कई वेंदी। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।